चाबी लाने के है। लाला साइड जा। होटल। हटो हटो। हला। दबाई गेले, दबाई गेले, दबाई गेले। का जौन भी नाच है, वो नाइट के उम्र के कॉलेज के लागत है। जितना भी आज हमार समाज कर मुख्य अतिथि हैं, उमन के हमार नाचकरा छोड़ा मन बड़ाई समाज कर परंपरा हिसाब में परोज के लानत है, नाइट के उम्र के परोज के लानत है। जितना भी प्रारंभ हो जाई। आज हमार उमन के हमार नाचकरा छोड़ा मन बड़ाई समाज कर परंपरा हिसाब में परोज के लानत है। प्रारंभ हो जाई। उत्कल बड़ाई विकास परिषद कर सदस्य और युवा समाज कर जितना भी कार्यकर्ता सब मन के अभिनंदन। और एखन समय कर अभाव से सब मन के परिचय देखनी चाहती। और एखन हमार उत्कल बड़ाई विकास परिषद कर एक उपसभापति, वर्किंग सभापति महोदय के आग्रह करमु अतिथि मन कर परिचय प्रदान करबे, श्रीयुक्त जीत बहान बड़ाई। हेलो हेलो, हजार घर कुटुंब गंगा, आज माय बहन, हमर उत्कल बड़ाई विकास परिषद बटले बड़ाई समाज कर युवा संगठन बटले 2024 18 तारीख आई एतवार दिन बिरसा मुंडा मैदान, सेल मैदान में बंधु मिलन कर समारोह करल जाहे। ये बंधु मिलन समारोह में उपस्थित जितना भी हमार रावल गेल गोतिया, पड़ोसी राज्य झारखंड तथा दिल्ली से आवल विशेष गोतिया मन के मैं उत्कल बड़ाई विकास परिषद बटले सबको नमन करत हो। धन्यवाद। सब ताली बजाय के स्वागत करवें तनी। आदरणीय आज कर उत्कल बड़ाई विकास परिषद कर सभापति महोदय जी, जे कि हमार सरकारी उड़ीसा सरकार फॉरेस्ट ऑफिसर श्री महादेव बड़ाई जी हमर आज उपस्थित हैं। उत्कल बड़ाई विकास परिषद कर सभापति महोदय जी, ताली बजाय के स्वागत कर हमरे मन। उकर संगे संगे हमर बीच में एखन है उत्कल बड़ाई विकास परिषद कर वर्किंग प्रेसिडेंट श्री रामचंद्र बड़ाई जी, उनके सब ताली बजाय के स्वागत करब। तथा आज हमर बीच में उपस्थित हैं उत्कल बड़ाई विकास परिषद कर एडवाइजर महोदय श्री जोगेश्वर बड़ाई जी, उनके सब हमरे स्वागत करत ही। धन्यवाद। अच्छा, आज कर हमर उत्कल बड़ाई विकास परिषद कर जनरल सेक्रेटरी महोदय श्री कृष्णा चंद्र बड़ाई जी के उनके बहुत बहुत धन्यवाद। और उत्कल बड़ाई विकास परिषद कर कर जितना कार्यकर्ता उपस्थित हैं, उनके विशेष विशेष धन्यवाद। और आज कर युवा संगठन कर करता धरता, उनकर कठिन परिश्रम से लेके आज हमरे मन जहाँ तक यहाँ बैठे कर प्रयास कर रही, उनकर नाम है कि श्री शिवनारायण बड़ाइक हाथीबारी से। धन्यवाद जी, ताली बजाए के स्वागत करब हमरे। उनकर संगे संगे बीच में हमार सेक्रेटरी महोदय हैं, उनकर नाम है के सुधीर बड़ाइक। सुधीर बड़ाइक जी, विशेष विशेष धन्यवाद आहे रौरे के। उकर संगे संगे हमार कैशियर प्रहलाद कैशियर। युवा संगठन कर कैशियर महोदय श्री प्रहलाद बड़ाइक जी, उनके हमरे स्वागत करत ही। धन्यवाद, धन्यवाद। अब ओकर बीचे हमार बीच में आए गए जे कि आज कर विशेष अतिथि, हमर ऑल इंडिया लेवल से, चीक बड़ाई महासभा ऑल इंडिया लेवल से श्री अजीत बड़ाई जी, उनके सब स्वागत करब। आज कर विशेष बतियाए आए गए हमारे धन्य। ओकर संगे संगे हमार संगे आ हैं उनकर धर्म पत्नी, उनके भी मैं विशेष विशेष धन्यवाद देता हूँ आज इन उत्कल बड़ाई विकास परिषद बटले। और आज कर विशेष बतिया जे कि हमरे मन सोचे के नहीं पारीला, कभी कभी सुई नहीं भी और माए बहन मन जाने के चाहिला कि आज उड़ीसा माटी उनके स्वागत करत है, जे कि उड़ीसा में पहल बैठ के रहें और आज झारखंड में नाम कमात हैं। उनकर नाम है के श्री उमा बड़ाई जी, श्रीमती उमा बड़ाई रोर के विशेष धन्यवाद देते। गंगवा फिल्म कर एक्टर है कहें और जे कि उड़ीसी नृत्यांगना भी है कहें, दूरदर्शन कर भी ये है कहें। से हिसाब से हमरे मनु के विशेष धन्यवाद देख चाहिला। और उनकर संगे संगे आज कर जे कि विशेष गोतिया हमार झारखंड उड़ीसा से आ हैं हमार साधु मलुआ बाबा बुजुर्ग के, उनके विशेष धन्यवाद देख चाहिला। ओकर संगे संगे आ हैं हमार बीच में श्री चतुर बड़ाई जी, रोरे के विशेष स्वागत करत ही। और हमार बीच में आ हैं सिमडेगा बटले जे कि फिरनाथ बड़ाई जी, में उनके विशेष धन्यवाद देख चाहूँगा। और जे भी आही हमार समाज आज उत्कल बड़ाई विकास परिषद जितना भी माए बहन आई, छुआ पुता आई, सबके विशेष धन्यवाद देती। धन्यवाद। एखन आगे बढ़ते हुए हमर जितना भी अतिथि हैं, उमन के पुष्प गुच्छा दे के हमर मैया मन सम्मानित और स्वागत करबे। मैया मन जितना गोतिया मन के पुष्प गुच्छा दे के सम्मानित करबे। जितना भी हमर बाहर प्रदेश से आइज कर महासम्मेलन उत्सव में हमर कुटुंब बंधु मना है, उमन के पुष्प पुच्छा दे के स्वागत करबे। तनी एक ताली बजा के स्वागत करबे, पुष्प पुच्छा देते हैं। एखन आइज कर समारोह के आगे बढ़ाते हुए हमर उत्कल बड़ाई विकास परिषद कर सभापति महोदय, युवा समाज कर सभापति महोदय और हमर अतिथि गण के मंच में आमंत्रण करूँ, प्रदीप प्रज्वलन करके आज कर कार्यक्रम के आगे बढ़ा। हमर सभापति महोदय, अतिथि मन हमर आज कर प्रदीप प्रज्वलन करके हमर कार्यक्रम के आगे ले। एखन हमरे मन दीप प्रज्वलन करे जाती। वो संगठन कर श्री सुधीर बड़ाइक जी, एखन हमरे मन आजकर विशेष गोतिया श्री अजीत बड़ाइक जी आजकल दीप प्रज्वलन करत हैं। आजकल शुभारंभ एठिन हो जात है। दीपम ज्योति परम ब्रह्म, दीपम ज्योति जनार्दन, दीपेन हरत पापम, दीपम साधु मलुआ जी। ज्योति नमस्तुते। असतमा उनके स्वागत है आज तमसमा दीप प्रज्वलन करवाएं। ज्योतिर्गमय, मृत्युम मा अमृतम गमय। ओम शांति शांति शांति। उत्कल बड़ाइक विकास परिषद कर सभापति महोदय श्री महादेव बड़ाइक जी दीप प्रज्वलन करत हैं। और जो है संगठन सभापति शिवनारायण बड़ाइक जी, ओकर संगे संगे युवा संगठन कर केशियर महोदय अपने भी आए जावे। तथा आज आवत हैं हमारे विशेष अतिथि श्रीमती उमा बड़ाइक जी तथा और गोतिया मन और चतु बड़ाइक जी हैं। संग में सिमडेगा से हमर आवल श्री फिरनेत बड़ाइक जी एखन दीप प्रज्वलन करे जात हैं। और रोरे मन के निवेदन है और का करे तो विशेष सूचना है आज उत्कल बड़ाई विकास परिषद बटले बंधु मिलन समारोह में उपस्थित जितना कुटुंब गंगा माए बहन छुआ मन सबसे निवेदन है। आज हमार बीच में बड़ाई समाज कर कितना परिवार में आज परलोक हो जा है, आगे भी कितना जन परलोक हो जा है। उत्कल बड़ाई विकास परिषद कर श्री लाल मोहन बड़ाई जी सभापति रहे, वो भी परलोक हो जा हैं। कर्कट नशा कर श्री राम सिंह बड़ाई जी उनके विशेष हमारे मन सबसे पहले हमारे उत्कल बड़ाई विकास परिषद कर सभापति महोदय रहे, उमन के उनक है हमारे बीच में, लेकिन उनकर नाम से आज हमारे मन 2 मिनट कर मौन व्रत रखब जे कि उनकर आत्मा कर साथ गति लगिन हमर मन कर लगिन बहुत कुछ करके जा है। तो मैं सबसे निवेदन हो तनी खड़ा हो जाए और खड़ा हो के 2 मिनट कर मौन व्रत रखब, उनकर लगिन मनोकामना पूर्ण करे के लिए सबकर लगिन मैं निवेदन करत हूँ। धन्यवाद। ओम। धन्यवाद। सब अपन अपन आसन ग्रहण करब। आजकल ये उत्कल बड़ाई विकास परिषद और युवा परिषद कर मिलित उद्यम से बंधु बड़ाई समाज बंधु मिलन की जन आयोजन कर रही सेकर लगिन पहले हमारे युवा और 50 साल से ऊपरे कर जन युवा हैं उनके मैं विशेष तनी धन्यवाद करे चाहना। पहले तो मैं जहाँ भी जाऊँ कुछ भी है तो पहले हमार माए बहन मन के प्रणाम करे चाहन। सब कुछ ही मन है कहें, हमार ही भाई मन सब डरपक है कहें, रोरे मन ही समाज के आगे करे पारा पर कुछ भी करे के करो संभव न लगे। इमन तो बारात भी जान तो सोहत में लेके जाना, लेकिन रोरे पूरा शान से अकेले रहिल। मजा लाए कि कोई भौजी घर में है कि दरवाजा खटखटा बिना अगर घुस जाए तो सकल। लेकिन मैं रोर मन से विशेष ये करत हूँ, हमार के समाज के अगर आगे लेके का है तो सकर से मैं रोर मन से कोटि कोटि वंदन करत हूँ। आज कर हमार मुख्य अतिथि अजीत कुमार जी और हमार समय कर अभाव से बाकी मन के एक परिचय नहीं करत हूँ। हमार जितना बैठल मंच में बाहर आई सब गति हमन के मोरवट से उत्कल बड़ाई विकास परिषद और बड़ाई युवा संघ से की ओर से मोर से हार्दिक अभिनंदन और स्वागत है। आज कर हमारी जन बैठक के कुछ खास मकसद लगिन हमरे के करल जाए और के हमरे सोच रही कि एक इतिहास बनी और नो डाउट बने तो जात है। उगर रोर मन कर ऊपरे आहे रोर मन कर साथ और ये हमरे के दुई ठो मकसद से खास करके करल जा रहे हैं। हमार सोसाइटी जन बन रहे उगर हमार राज्य कर दुनिया में कि यहाँ जे भी प्रॉब्लम है उड़ीसा हो कि झारखंड है, लेकिन हमार कुछ अलगे प्रॉब्लम है। तो हमार कास्ट सर्टिफिकेट मुद्दा कर है बहुत ही सेकर लगिन हमार छुआ पोता नौकरी चाकरी एजुकेशन लगिन बहुत फर्क पड़ेला। केकरो समाज के अगर आगे जाए का है तो एजुकेशन का बिना क्यों आगे नहीं जा है और संभव भी ना लगे। तो आगे जाकर एक ही चीज़ है कि अज्ञान और अशिक्षा ये दो ठो हमार शत्रु है के। तो से के लगन हमारे अगर मुकाबला करे का है तो एजुकेशन ही हमार जरूरी है के। एखन हमारे जन प्रोग्राम लगन बहुत गांव घोई में बातचीत है पब्लिक से, तो मैं एक खास चीज़ का राज रोरे मन के कह गया था। हमार आज कर समस्या है कि एक तो है कि कास्ट सर्टिफिकेट और एक हमारे समाज में सबसे बड़का है कि एक बीमारी है के वो बीमारी है कि हमार सिकिल सेल कर एक जन बीमारी है कि बहुत जगह हमारे कहले दादा ये बात के रोरे आज तक कभी चर्चा नहीं है कि समाज में कभी हमारे बात नहीं करेला। तो सेकर लगे इकर बारे में रोरे उनके बता जाता हूँ कि सरकार एक विशेष अभियान शुरू कर रहे हैं। ये विशेष अभियान शुरू कर रहे हैं इकर में कहा है कि 1 से 40-45 साल तक ये एक दिन सबकर पूरा एरिया में ब्लड टेस्ट है। ये जौन दिन भी ब्लड टेस्ट है सेकर लगिन केहू मन हेला ना करब, सबकर अपन अपन ब्लड टेस्ट जरूर करायलब। ब्लड टेस्ट करवा दे का ही गवर्नमेंट एक सर्टिफिकेट दे कि केकर ब्लड कौन ग्रुप है और इकर में का है हमारी बीमारी को है बहुत किस्म करा है तो सबके एक एक कार्ड मिली। तो वो कार्ड में कहा है कौन बीमारी वाला केकर से शादी करे पारी वो सब सिस्टम में बनाला है। तो वो है कर ले जाए कि हमारे समाज से एगो दूर है नहीं तो और दूर है नहीं पारी। तो इकर लगे मैं सौरभ मन के यह आग्रह करत हूँ जेके जब गांव में घर में जौन दिन भी स्पेशल ड्राइव है वो दिन रोरे मन सबके साथ दे पर रोरे मन जरूर करवा ले। दूसरी चीज़ अलग हमारे कास्ट सर्टिफिकेट मुद्दा, कास्ट सर्टिफिकेट मुद्दा हमारे तो जितना रेंज में लाई नहीं जितना कोशिश करी रोय मनक सहयोग से तो एखन हमारे एक तो सेंट्रल गवर्नमेंट में है, लेकिन एखन जुलाई महीने से और खास करके दिसंबर 31 से आज तक हमारे जितना स्टेट गवर्नमेंट का जितना मिनिस्ट्री है हमारे लोकल पॉलिटिकल हैं सबसे हमारे कन्विंसिंग है कि जैसन झारखंड के तर्ज में जैसन प्रॉब्लम है कि हुआ जैसन लोकल रिप्रेजेंटेटिव और गांव कर 10 जन कर जन सखी रहे ना वो मन कर इंक्वायरी में सर्टिफिकेट मिल जाए तो वह तर्ज में हमारे भी एक सरकार से बात करी। तो ये ई काम चलत है। तो सेकर लगिन रोरे मन के साथ देऊ, आशीर्वाद करूँ कि हमारी जो कर दे। और हाँ, कोई भी रोरे मन कुछ भी करे जल, अगर कोई काम रोरे करे जाते नहीं, अगर हुआ अगर विरोध क्यों करलक, तो रोरे जान ले कि रोरे अच्छा काम करत। ये चीज रोरे जान लो। तो सेकर लेकिन रोरे अगर कोई विरोध कर रहे हैं कि मना कर रहे हैं, तब भी रोरे चानो कि रोरे काम तो रोरे अच्छा करत है। तो ये चीज़ है। आजकल समय कम है, फास्ट सेशन इतने कर लगिन हमारे के व्यवस्था सबको ये दिक्कत में आए से नहीं। सेकंड सेकंड में बाकी जो बात है, मैं इतने कह के रोरो मन के और एक बार अभिनंदन करते हुए मोर वाणी के इतने में रखत हूँ। हमर साधारण संपादक महोदय के बहुत बहुत धन्यवाद। एखन हमर चिक बड़ैकर वेलफेयर एसोसिएशन के अध्यक्षा महोदय, जौन न्यू दिल्ली से आ हैं, श्रीमती संगीता बड़ैक महोदय के आग्रह अनुरोध करमू, वो अपन हमर ओडिशा के बड़ैक बंधु मन के दिग्दर्शन देबे, जे कि आगे चल के मन कुछ और कुछ तरक्की करबे। मैं दिल्ली चीक बड़ाइक वेलफेयर सोसाइटी कर अध्यक्ष को, मोर नाम है के संगीता बड़ाइक। बहुत अच्छा लगो थे। जितना भी छुआ पुता, माए बहिन, आयो आबा, सब मन के नमस्कार, आशीर्वाद। और समय कर तो बहुत अभाव हो आहे, तो से कर ले ज़्यादा मैं कोनो नहीं कहूँ। इतने कि माए बहिन के भी मतलब समाज में पद में मतलब जगह देके चाही, काहे कि एखन श्रीमती उमा बड़ाइक से मुलाकात हलक, मैं शायद पहली बार भी मिलो, तो बहुत अच्छा लागलक कि समाज में ऐसन भी महिला हैं जो आगे बढ़त हैं। तो सेकर लगिन जितना भी बड़े समाज है, सेकर में कुछ कुछ मतलब जगह महिला मन के भी देख चाहिए, ताकि समाज को और आगे बढ़ी और संगठित होई और इसने प्रोग्राम मन करते रहू, मिलत जुलत रहू। और मतलब जितना भी छुआ पुता कोनो भी दुख सुख है, से सब के संगठित करके आगे बढ़ाए कर कोशिश करूँ। हमर दिल्ली में बहुत ज़्यादा परिवार तो न खाए, 30-35 फैमिली हमें आई, लेकिन हुआ छोट बढ़कर कोनो फीलिंग न खे। हमें सब के दुख सुख, चाहे कोनो बेरा शादी ब्याह होथे, मनी मरखी होथे, हले हमें हुआ सब के सहायता करीला। तो मोर यह समाज से आग्रह है कि सब मिलजुल के रहू और आगे समाज के बढ़ाओ। और टाइम कर अभाव है, से कर ले छुआ पुता सब भूखे हत हैं और गर्मी भी आहे, सबके भूख प्यास भी लागत है। तो मैं अपन वक्तव्य के यहीं ख़त्म करमूँ और रोरे मन के और एक बार मोर बड़ से पूरा अभिनंदन करत हूँ। अगर कोनो भी भूल चूक हुई है, हले माफ़ करब। नमस्कार। श्रीमती संगीता देवी की नारी सशक्तिकरण, जनाना मन के कैसन हमरे आगे बढ़ाए के, हमर समाज के और तनी सशक्ति करब, ओके हमर ओडिशा कर जितना बड़ाइक बंधु सजन, माय बहन मन के उ अपन दिग्दर्शन देवें। श्रीमती उमा बाराइक जी। स्वागत कर दो झारखंड गांगवा फिल्म कर एक्ट्रेस है और ओडिसी नृत्य जानेन, झारखंड कर है कहें, लेकिन सी ओडिशा कर नृत्यांगना है कहें। मंच पे बैठे सभी गुरुजन एवं यहाँ पर उपस्थित सभी माता पिता, भाई बहन को झारखंड की उमा बड़ाई, झारखंड की बेटी, आदिवासी बेटी का जोहार, प्रणाम, जय जगन्नाथ। मैं झारखंड की आदिवासी बेटी, झारखंड मेरी जन्मभूमि तो ओडिशा मेरा कर्म भूमि। आज मैं जो कुछ भी हूँ, ओडिशी नृत्य के वजह से हूँ। आज मेरा यहाँ आने का उद्देश्य महिलाओं को जागरूक करना है। आप महिलाएं हर क्षेत्र में अपनी प्रतिभा का परचम लहरा सकती हैं। लहरा सकती हैं क्या, लहरा रही हैं। शिक्षा, कला, खेलकूद, ऐसी कोई क्षेत्र नहीं है जिसमें महिलाएं पुरुष के साथ कंधा में कंधा मिला के न चल रही हो। अपनी अंदर की ताकत को पहचानिए। कब पहचानेंगे? आज नहीं पहचानेंगे तो कब पहचानेंगे? आप में जो हुनर है, आप में जो कौशल है, उसे पहचानिए। कोई भी क्षेत्र हो जिसमें आपकी रुचि है, आप उसमें आगे बढ़िए। आप कर सकती हैं और आप करेंगी। घर की चार दीवारी से निकलकर अपनी एक अलग पहचान बनाइए। आप बना सकती हैं। मेहनत में कोई कमी मत रखिए। दृढ़ संकल्प और कठिन परिश्रम से आप बुलंदियों तक पहुंच सकती हैं। हार नहीं मानना है। जीवन में कभी भी हार नहीं मानना है। घर है, गृहस्थी है, बाल है, बच्चे हैं, ये तो हमारा कर्तव्य है, धर्म है, लेकिन उससे भी आगे एक अपनी पहचान है। अपनी पहचान जरूर बनाइए। शादी से पहले पिता का नाम, शादी के बाद पति का नाम, क्या बस यही हमारी पहचान है? क्या हमारी अपनी कोई पहचान नहीं, जिससे लोग सिर्फ हमें अपने नाम से जाने? जैसे आप लोग आज मुझे बोल रहे हैं उमा बड़ाइक, इसमें सिर्फ मेरा अपना नाम है। न जाने कितने बरसों की मेहनत है, तब जाके आज आप लोग के सामने यहाँ इस मंच पे खड़ी हो पाई हूँ। और एक मेरी सभी माता पिता से अनुरोध है, अपनी बेटियों को सपोर्ट करें। वो जिस भी क्षेत्र में आगे बढ़ना चाहें, उसे ज़रूर बढ़ने दें। आपके सपोर्ट के बिना बेटियां कभी भी आगे नहीं बढ़ सकती। एक माली बीज लगाता है, ज़रा सोचिए, बीज लगाता है, पौधे को सींचता है, पौधे थोड़ा थोड़ा ही बड़े होते हैं। क्या उसे उखाड़ के मिट्टी से फेंक देता है? नहीं, उसे सींचता है, सींच के खूब बड़ा करता है ताकि वो मीठा फल दे। इसी तरह अपनी बेटी की शादी के बारे में ना सोचें, अपनी बेटी की पहचान बनाइए, अपनी बेटी को आत्मनिर्भर बनाइए। शादी के लिए जल्दबाजी कभी ना करें। कोई भी क्षेत्र में, शिक्षा हो, खेल कूद हो, कला संस्कृति हो, किसी भी क्षेत्र में हो, अगर उसमें हुनर है, वो आगे बढ़ना चाहती है, तो उसका साथ ज़रूर दें। ये नहीं कि थोड़ी बड़ी हुई बस अब शादी ब्याह कर दीजिए, घर संसार बस, नहीं, अब वो दिन गया। बच्चियों को आगे बढ़ाना है, ये आप माँ बाप का कर्तव्य है। एक महिला शिक्षित होती है, एक परिवार शिक्षित होता है, एक समाज शिक्षित होता है, एक देश शिक्षित होता है। ये सिर्फ महिलाओं के हाथों में है। ज़्यादा न कुछ बोलते हुए बस इतना बोलना चाहूँगी, खुद ही को कर बुलंद इतना, खुद ही को कर बुलंद इतना कि तेरी तकदीर लिखने से पहले ऊपर वाला पूछे, बोल तेरी रज़ा क्या है। इतने ही शब्दों के साथ मैं अपना वक्तव्य समाप्त करती हूँ और कृष्णा भाई और उत्कल विकास परिषद के सभी माता पिता, भाई बहन, कुटुंब बंधु को मेरा बहुत बहुत धन्यवाद। आपने मुझे इस मंच के लायक समझा कि मैं आपके समक्ष खड़े होके अपने भावनाओं को आपके समक्ष व्यक्त कर सकूं। अगर कोई गलती हो तो माफ़ी चाहूँगी। फिर से बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ। कम वक्त में नारी मन के सचेतन और जितना भी माता पिता आज बहन हैं, छुआ मन के उपदेश दे हैं, माए हैं 12 साल तक पोसल और छुआ के आगे बढ़ाए के आज जे भी उमा बहन भी यहाँ कहलें, शायद माए कर जोर से हो रही सके, लेकिन माए मन तनी जोर करब सके, लेकिन उके तहे दिल से, अंतर दिल से उत्कल बड़ाई विकास परिषद ओर से धन्यवाद। एखन पोल इंडिया चिक बड़ाई श्रीमान और आज कर समाज कर मुख्य आकर्षक श्रीमान अजित बड़ाई जी के आमंत्रण करमू। आज कर जोन भी उत्कल बड़ाई विकास परिषद और जुब संघ से महासंधु माय बहिन स्नेहाशीर्वाद छुआ मन के हमरे के दिग्दर्शन देबो। आगे जीवन कैसन सुख से जिए के लगिन सही रास्ता बतावें से के लगिन श्रीमान अजित बड़ाई जी के मैं मंच में आमंत्रण करना। आदरणीय श्री प्रेसिडेंट बड़ाई समाज बंधु मिलन में जाए जो रोरे मन कह रही है, प्रेसिडेंट सेक्रेटरी और योगा संगठन का सेक्रेटरी प्रेसिडेंट और डैश में जे भी बैठी सामने ही बैठे और पीछे बैठी सबके मोर नमस्कार, मोर गोड़ लगी। मैं अजीत कुमार बड़ाई मोर है के नाम। मैं ऑल इंडिया चीक बड़ाई वेलफेयर एसोसिएशन ओकर में प्रेसिडेंट है को। एखन हमें दिल्ली में भी रहील, राउरकेला में भी रहील, कभी कभी बिरमित्रापुर में रहील, कभी टिनगिना में रहील, तो बहुत जगह हमारे एखन कोई एखन ठिकाना नहीं है, जहीं तहीं हमें बुलत रही है ना। तो सबसे पहले जो जरूरी बात है सेकरे बारे में पहले बात मैं करूँ, जैसन चीक बड़ाई कर हमर जनसंख्या कितना है, ये 2011 में जो सेंसस हो रहे ओकर हिसाब से जेकर में शेड्यूल ट्राइब्स ऑलरेडी अप्रूव्ड है गवर्नमेंट ऑफ इंडिया से, तो 2011 कर हिसाब से 77,674 77,614 पॉपुलेशन ऑल इंडिया में आहे। ये 2011 का एखन तो बहुत एखन तो टाइम हो गया। ओकर में झारखंड का ज़्यादा आहे संख्या अब 54,163, वेस्ट बंगाल का 21,376 और बिहार में 2,135। और दूसरा स्टेट में स्टेटस ऐसा है, असम में तो ओबीसी में आवे ना, टी ट्राइब में आवे ना, जेकर में ओकर जैसे गवर्नमेंट का लिस्टिंग आहे सेकर में सीरियल नंबर 27 एंट्री नंबर 24 में ओकर लिस्टिंग करल है। तो असम में एखन से ओबीसी में आवत हैं, तो मैं टी ट्राइब केन हुआ असम में। और ओडिशा में के तो के पता है आई बड़ा मन एससी में आवे सीरियल नंबर 4 में है लिस्टिंग में। फिर चीक ओबीसी में आवेला ये सीरियल नंबर 29 आहे, और चीक बड़े ओबीसी में आवे, वो भी ओबीसी में आवे ना, सीरियल नंबर 28 जो गवर्नमेंट से पब्लिश है रिकॉग्नाइज्ड है। अंडमान और दिल्ली में भी बड़ा एक मना है, लेकिन एखन क्लासीफाइड नहीं है मनक। और एखन जैसा नौकरी लागे आदमी अलग अलग स्टेट में चल जाते हैं, हाँ, तो एखन काफ़ी जगह में मिले ना हमारे बड़ा एक मन। तो इके ना सोचो कि हमार जनसंख्या बहुत कम है, जैसे एक तो इंग्लिश में कहें स्मॉल is beautiful, जितना छोट कोई भी चीज़ को मैनेज करे बहुत ईजी है ला। तो हमें कमे रहो कोई बात नहीं, हमारे टैलेंट कर कोई कमी नहीं है। रोरे में के पता भी लग जाए, स्कूल में छुआ मन लग पढ़े, कॉलेज में पढ़े ना, तो अलग ही अलग बढ़ाई मन लग जो टैलेंट देखे में मिलेला। और जो एखन कास्ट सर्टिफिकेट मिले में जे स्टेटस है, जैसन सुविधा मन हते डिफिकल्टी है का है, थोड़े समय बहुत ब्रीफ करूँ, टाइम कर तो पहले से पाबंदी देला है। जैसे चीक बड़ाई ये सब एक ही है, कहीं एक ही है, लेकिन खतियन में अलग अलग लिख दी हैं, केकर चीक लिखला है, केकर बड़ाई लिखला है। ये वो मेरा रिकॉर्ड कर रहा है, हुआ जो एडमिनिस्ट्रेशन रहे हैं उतना ध्यान भी नहीं दे रहे हैं कि बाद में जाके इतना दिक्कत होई गो, तो सेकर से एखन बहुत दिक्कत होते। तो एखन हमें वेस्ट बंगाल में हो ही रहे तो हमें जाए रही, हमके इन्वाइट कर रहे हैं, जैसे रामचंद्र भी रहे हैं हमारे साथ में उड़ीसा से, तो वहाँ डिस्कस कर ली, वहाँ बहुत ईजी है सर्टिफिकेट मिले के लिए। एक ठो फॉर्म है, फॉर्म 1A okay भरे पड़ेला और कोई ज़्यादा ओकर में झमेला नहीं है, फॉर्म भर के दे दो और मिल जाएला। और मतलब पॉलिसी है सर्विस टू डोर में घर में भी आए के दे देन, बहुत ईजी बताइन हुआ। लेकिन झारखंड में बगल में झारखंड में है बहुत कॉम्प्लिकेटेड है, कम से कम 30 आदमी मन सिग्नेचर जरूरी है ला गाँव कर। मुखिया मन साइन करे ना। फिर ऊपर एक ठो अबिट देख पड़े नोटरी से, गवर्नमेंट एडवोकेट से, ये वो खतियान कर कॉपी जमा करे, एक तो बहुत टाइम लगे लेकर में। मैं उम्मीद करूँ कि ओडिशा में जो एससी में जैन चीक मन के कटी इजी हुई शायद, झारखंड से तो इजी हुई शायद। अच्छा, मैं थोड़े कल्चर और ट्रेडिशन कर बारे में लीक हुआ, लेकिन टाइम कर कमी है तो मैं बहुत शॉर्ट में कहूँ। और इकर सोर्स दे हैं मैं डॉक्टर विजय कुमार बड़ाइक, प्रोफेसर है का इग्नो में, वो मोके दे हैं को सोर्स है कि सब जो मैं कह जाता हूँ। तो जेकन यंगर जनरेशन में है समय कटी बोर हो से सुन के साथ, लेकिन जब तक बोर नहीं हवा, बोरिंग नहीं करो, कुआं के नीचे का है पता नहीं चली। तो रोर मन हिस्ट्री मन तो पढ़त रहो, लेकिन अपन चीक बड़े मन हिस्ट्री शायद उतना पता भी नहीं रही, चाहे पता भी है तो दोबारा सुन लूँ। जैसे नो घर और मतलब जो वेशभूषा रहे हाउसेस आगे खपरा, बस जस्ट मैं पढ़ते जाता हूँ। खपड़ा रोरे मन के पता है, खपड़ा माटी लकड़ी ये सब बनत रहे। माटी और गोबर से वो घर करो छाबत रहा है, दीवार मन के, फ्लोर मन के, और टाटी जैसन चीज़ बनाते रहा है, वो गेट लगिन सिंपल रहे। और कपड़ा लगिन मेल मन पिंधत रहे, कारिया माची गमछा लुंगी झूला, झूला मैंने शर्ट और धोती। और फीमेल लग रहे लहंगा साड़ी जनाना झूला ब्लाउज, झूला मैंने ब्लाउज। और मैंने ऑर्नामेंट रहे जैसे ला कर बनल रहे, अलमुनियम कर, आयरन कर, सिल्वर कर, हाँ, लहटी चूड़ी बिछिया तड़िया पायरी ककनाट तरकी हंसली बंधना और लीफ रोल कान में ते रोल करके कान में पिंधत रहे, जे मठे ज़्यादा पैसा वैसा नहीं रहे सेमन से के वीडियो कहत रहे, टरपत भी कहत रहे। और से बेरा खोदा खोदा कर बहुत प्रचलित रहे से बेरा। जैसन मेन रहे कि जैसन खोदा अगर कोई महिला अगर शादी ब्याह नहीं हो, ये नहीं खोदा है हल ओकर शादी ब्याह का एक मुश्किल होते रहे। तो मैं एक ठो घरे कर एक ठो एग्जाम्पल बताता हूँ। मोर साइज कर जब शादी हो रहे, शादी होई के अलग हो तो देखलक कि मोर राजी साइज का देखलक कि ओकर में खोदा ही नहीं खे के, तो मन बहुरत गेल, तो बहुरत गेल तो कहला कि नेक्स्ट टाइम आप बहुरत से आओ फले जरूर खोदा के आप नहीं मोर घर ना ढुकब। तो मतलब इतना स्ट्रिक्ट रहा है। और जे मन खोदा नहीं खोदत रहा, ये भी सुन रहा हूँ कि वो मन कि ने ग्रेव यार्ड में माटी उटी देखने काफ़ी दिक्कत होत रहे है, नहीं देखो जत रहे आदमी मन। और हमार भाषा तो पता है सादरी नागपुरी सदानी ये हमार लैंग्वेज है के, लेकिन एखन जैसन झारखंड में हिंदी भी कहें, बंगाल में बंगाली कहें, असम में असामीज, ओडिया में उड़ीसा में ओडिया कहिला। और उमन बिलीफ और पूजा पाठ कैसन होत रहे, उमन एनिमल्स प्लांट्स रॉक्स रिवर नदी और पहले वाला मन के पूजा पाठ करत रहे। हाँ बेरे, लेकिन एखन कुछ हिंदुइज्म में भी फॉलो करत हैं, क्रिश्चियनिटी में भी फॉलो करत हैं। और जो हमार लाइफ साइकिल है मतलब जन्म से लास्ट तक एकदम रिचुअल भरल है। जैसे बर्थ में हमें छठी मनाइल, फिर मैरिज में दामगनी पानबंदी माटी कोटन विलेज पहन करेला, हाँ, फिर कन्या खुटा मड़वा दलहरदी नौचूर अम्बा बिया पाइन कटन ये सब हैला। फिर लावा खेलेना सिंदूर डालेना है ना ये सब हैला, चुमान हैला भौरत है, और फिर बैंक पानी पिए खेलेना, फिर ढाक नागड़ा ये सब बना के नाचे नोचे सब के पता है। फिर शादी ब्याह में जाए ना छोड़ा मन अगर छोड़ी घर में और जाए ना और वो बातचीत करे ना और दामगनी हैला। हमारे टाइम में जस्ट टोकन अमाउंट देते रहे 7 रुपया और शादी फिक्स होते रहे है। और कुछ हेल्प भी करत रहा है कन्या घर के दूल्हा वाला घर मन में। फिर ओकर बाद देव उठान कर बाद फिर बातचीत चलत रहे, पूरा फाइनल होते रहे बात सब। और जब डेथ हो जाए से पता है रोके मसला में ग्रेव यार्ड में करत रहे, एक जला गुला कर भी आदमी करत हैं, लेकिन से बेरा औसन नहीं रहे। और हमार गाना म्यूजिक मन रहे जैसे फागुन रहे तो फेस्टिवल में फागुन नवाखानी सोहरे कर्मा जीतिया, और सॉन्ग्स में डमकच करम फगुआ मर्दाना झूमर। थड़िया, लौसुआ, सांझी, कलवा, बियारी, अधरतिया, बिनसरिया, ये सब रे मांदर ढोलकी यूज कर करत रहे। जैसे एखन जे भी आसाम में भी माइग्रेट हो जाए, चाहे बंगाल में हमें जाए रही, एखन भी मने नहीं भूला है, करत हैं मन के। बहुत अच्छी बात है कि तो मैं एखन ज़्यादा लंबा होते तो मैं और बहुत आहे पॉइंट तो मैं और नहीं पढ़ूँ, काहे कि बहुत ज़्यादा हो जाब रे मन। अच्छा, एक ठो चीज़ मैं कहे जाता हूँ कि हमार बड़ाई समाज में सब बेरा डिस्प्यूट वाला बात होएला, अलग अलग ग्रुपिज्म होएला, ई होला, जैसे धोनो भी टाँट आहे, ओकर पोंछ भी टाँट आहे, ओकर में कैसन है। हाँ, तो एक जन के तो कभी तो झुके पड़ी, तो कभी कभी कॉम्प्रोमाइज़ भी करे पड़ा। एक तो मैं जस्ट एग्जांपल देता हूँ, ये हिंदू धर्म में एक तो बुक में लिखला है, मुझे अच्छा लगे लेके जान के। एक जन पति पत्नी रहे और ओकर पति के साथ में कोई अदर दूसरा एक लेडी रहे, ओकर अफेयर रहे। तो वो एक तो ऋषि ठन गेलक कि ऋषि जी मैं ना ये जो है औरत है उनको नेक्स्ट टाइम में मैं सांप बनना चाहती हूँ और सांप दे के मैं उसको डसना चाहता हूँ, मेरे साथ ऐसे ऐसे किया है, हाँ मेरे पति के साथ गैर कानूनी वो संबंध रखा है। फिर ऋषि कहलक कि नेक्स्ट लाइफ में आप तो उनका बेटी बनेंगे, वो तो जो अभी बोल रहे हैं डसना चाहते हैं आपका बेटी रहेगी। कहे कर मतलब कि दुनिया में के कैसा ना है, का है के कैसे, तो बहुत ज़्यादा माने एकदम टेढ़ा भी नहीं रहे चाहिए, कटी कटी तो बातचीत करे चाहिए आदमी से। और जैसा ना आगे एक तो मैं पेरेंट्स और स्टूडेंट में एखन कहे चाहत हूँ, जैसा एखन उमा जी कहलें कि आगे जैसा ना हमर बेरा खाली इंजीनियर, डॉक्टर, IAS तीन ठो मेन टारगेट रहे कि ही बने का है। लेकिन एखन का टाइम में बहुत फील्ड खुला है, आर्ट आहे, स्पोर्ट्स आहे, सॉन्ग आहे, बहुत चीज़ आहे। हाँ, तो एखन मैंने वो चीज़ में नहीं पेरेंट्स मन को बहुत ज़्यादा प्रेशराइज नहीं करे चाहिए, बेटा पढ़ एखन तो मोर बेटा तो पढ़बे नहीं करेला, हाँ कोनो नहीं करेला, इतना अगर ओकर सिर में चढ़ जा अपने बोले बहुत मुश्किल है। एक ठो कम से कम ने ओके हॉबी बनाए दे। हाँ, अपन सामने एखन आए उमा जी आए रहे हैं, हाँ देखो कितना आगे करत हैं, हाँ वो तो डॉक्टर है, इंजीनियर बने कर तो निकनो कर नहीं। हाँ, तो मोर एक तो सलाह रहेगी। और हमारे जो ऑल इंडिया चीक बड़ाई वेलफेयर एसोसिएशन कर बारे में बहुत ब्रीफ में बताऊँ, टाइम लेके। एक्चुअली हमारे सोसाइटी में करीब 5% 5% मन आगे बढ़ जाए हैं, लेकिन एखन भी 95% पीछे हैं। और सब का अलग अलग स्टेट्स में आए हैं कि उड़ीसा में, कोई बंगाल में, कहीं कहीं आए हैं। तो ये अब विचार है कि मन के नहीं कनेक्ट करेगा है, सबके मिलाए गुलाए का है, जोड़े का है। एकरे हिसाब से कह के है ना 2019 में ऑल इंडिया लेवल बेसिस में ये एसोसिएशन बना ली हमें। और हमारी तो वेबसाइट है, अगर केहू इंटरेस्ट है तो ओके देखे जा पर विजिट जरूर करब, cheekbadaik.org, cheekbadaik.org। और व्हाट्सअप ग्रुप है ऑल इंडिया चीक बड़ाइक वेलफेयर एसोसिएशन, काफ़ी मन मेंबर है और के उनका मेंबर है तो ज्वाइन करूँ और अपन में आपस में आदान प्रदान करूँ, कैसे हमें डेवलप कर सकीला अपन सोसाइटी के। फिर डायरेक्टरी बनाए का है, डायरेक्टरी बन जाते है, दिल्ली कर तो ड्राफ्ट हो जाए है और दूसरा स्टेट कर एखन नहीं बन है। फिर सादरी डिक्शनरी बनत है, डॉक्टर विजय कुमार बना था यो जो इग्नू में प्रोफेसर हैं। और जैसा एखन यूथ वाला मन भी इन्वॉल्व है, तो एखन यूथ मन के लेके ना बहुत जरूरी है। नया नया जो जनरेशन में है उमन फ्रेश माइंड है और मन नया नया आइडिया है, तो मन के जरूर इन्वॉल्व करे चाहिए कि इसे के खाली सीनियर सिटीजन हमें लाइक रह वो नहीं के, उमन बहुत अच्छा अच्छा सुझाव देव एखन जैसन टाइम आयो कर से। और सीनियर सिटीजन रहबे कर में कुछ गाइड करे लगिन। और एखन उमा जी और प्रेसिडेंट दिल्ली कर चीक बड़ाई कर दुयो कहना है कि वुमेन मन के आगे बढ़ाए का है। हाँ, तो बहुत अच्छी बात है, एकदम करे चाहिए। एखन तो हमार राज कर वो भी प्रेसिडेंट भी वुमेन है के। हाँ, तो एखन की एकदम दुयो अगर हस्बैंड वाइफ चले ना चाहे साथ में एक साथ चलें तभी तो डेवलप हैला कोई चीज़ कर। हाँ, तो ज़्यादा से ज़्यादा जैसन भी ऑफिस बियरर है चाहे जे भी है वुमन के सामने लाने का है। और एक तो गिविंग बैक टू सोसाइटी, एक तो इंग्लिश में बहुत सुंदर रहा ये सेंटेंस है। जैसे कि सीएसआर रहेला कंपनी में, 10% फंड वेलफेयर लागिन रखल रहेला। तो हमारे यहाँ जैसे डॉक्टर हैं, इंजीनियर्स हैं, अकेडमिशियंस हैं, पॉलिटिशियंस हैं, परफॉर्मिंग आर्ट्स वाला मन हैं, से मन के समय से चाहे मोरल सपोर्ट, चाहे थोड़े फाइनेंस से कुछ कुछ सपोर्ट करे के चाहिए। जे सोसाइटी से वो मन आ हैं, ओके नहीं भूले के चाहिए। और जो कल्चर करे मैं लंबा चौड़ा बात कर रहा हूँ, ओके मेंटेन करे का है कि काहे कि कल्चर कर से नाम से गवर्नमेंट कहल कि जांच पड़ताल करे कि उमन फॉलो करत है, नहीं करत है। तोहरे तो ईसन करत रहा है, एखन ईसन करत है, तोहरे तो ना लगे चाहिए बड़े में का लगे सर्टिफिकेट दे, तो बहुत दिक्कत है, तो के मेंटेन करेगा है। और एखन देखे जाती कि मेनली ने गांव से बेचारा मन वो मन करत है मेंटेन, वो मन के भरोसा में हमें कहत ही कि हमार कल्चर हो है के और मन करत है। हाँ, कुछ रीजन है, जैसे सिटी में जाइल नहीं, सिटी दिल्ली बॉम्बे आसपास कटी करे मुश्किल है ला, लेकिन इके भी करे जरूरी है। हाँ, जैसे मैं और एग्जांपल बताऊँ तो और 5 मिनट। तो हमार जो कपड़ा बिने कर जो है पेशा और डॉक्टर गोलोरिया कुजूर, वाइफ है विजय कुमार बड़ाइक, वो अपन चीक बड़ाई कर साड़ी पहन के पोडियम में कितना सुंदर हुआ, अब अपना प्रदर्शन कर रहे हैं, ओकर पॉपुलराइज करे के लगिन। फिर हमें कुछ मिनिस्टर मन से भी कांटेक्ट में रही, जैसे वेस्ट बंगाल का मिनिस्टर है श्री बुल्लू चीक बड़ाई और राज्यसभा कर मेंबर हैं श्री प्रकाश चीक बड़ाई, इमन से हमें मिल रही और उनका पता है कि हमें कितना डिवाइडेड आई कि अलग अलग ग्रुप में आई। तो मन वो सलाह कह रहे हैं कि एक तो ऑल इंडिया बेसिस में एक तो मीटिंग रखो और हमें डिस्कस करब और कैसे हमें यूनाइट करे का है और जो भी प्रॉब्लम है, सॉल्व करे के लगिन कोशिश करब। रोड मन के पता है कि जब बहुत फेमस है, कोई मिनिस्टर कह रहे हैं रोड में कि तोहरे काय खड़ा है, कितना खराब लगे सुन ले, तोहरे काय खड़ा है बतावा। तो इतना डिवाइडेड आई है, हमें बहुत बदनाम आई, तो कि यूनाइट है बहुत जरूरी है। जैसे लेकिन झारखंड में बहुत लंबा चौड़ा झमेला है, तो हमें ओके डीसी के चिट्ठी दे रहे ऑल इंडिया के रहिए से, तो कि मैंने इतना तो 3361 सिग्नेचर जरूरी है ला ग्राम पंचायत से, फिर वार्ड मेंबर से, फिर मुखिया से, फिर रेवेन्यू कर्मचारी से, सर्कल इंस्पेक्टर से अफिडेविट जमा करो, हाँ, फिर खतियान जमा करो, बहुत झमेला है। तो डीसी के हमें चिट्ठी दे रही है। एखन ट्राइबल यात्रा हो रहे रांची में, तो हमें अपन एक तो बहुत 2 दिन का टाइम में हमें एक तो स्टॉल खोल रही है और हमार जितना भी हमार कपड़ा चीक बड़े मन का है, साड़ी, बरकी, पिछोरी, गमछा, ये सब वहाँ रख रही है और आदमी में बहुत इंटरेस्ट दिल है। विशेषकर सीनियर सिटी बन जा जा के छू छू के देखत रहे हैं। उमन के लागत है कि हमारा पेशा शायद गुम हो जाई, उमन के इतना अटैचमेंट है। तो इके बढ़ाए का है और आगे। तो इकरे लगिन एक ठो जीआई लगिन एप्लीकेशन दे, जियोग्राफिकल इंडिकेशन के, यानी कि तो जैसे पेटेंटिंग है नहीं कि हम लोग क्लेम कर सकिल गवर्नमेंट से और उन्हें से अप्रूवल आ जाए है कि ये हमर है के गो, ये हमर पेशा है के। हाँ, ओकर रजिस्टर्ड हो, सर्टिफिकेट मिले, सर्टिफिकेट मिली है। जैसे एखन वो वाला कपड़ा, पहले वाला कपड़ा कर तो मार्केट बहुत कम है, ओके अलग से कटी डेवलप करे के पड़ी। सेकर लगने एक तो जीआई लगिन एप्लीकेशन दे ही। और मैं लास्ट में एक ठो एग्जांपल देमो, थोड़े देर में मैं कंप्लीट करूँ, शायद बहुत टाइम हो गया। रोरकिला में एक ठो सरस मेला लग रहे, तो मैं जाए रहूँ। जैसे मैं पीन होनी तो एक ठो मैया रहे, एक ठो रहे नान नान बड़ाई के रहे, अपने ट्राइबल रहे मैया, ये के हर बिनेल रहे, तो बोलता हमें भी नहीं ला। फिर बगल में एक जन और रहे, कोई इंसान रहे, तो लगता चीख बड़े के रहे, तोहरे कहाँ बिना लाई? तो चीख बड़े के मन बिने ना। कहे कर मतलब कि इतना अच्छा हमार पेशा है नहीं से दूसरा के भी क्लेम करत है कि हमके ना रिटेन करेगा है। और एक ठो हमें बांस कर एक ठो हमें बनाई रही एखन, ये चतुर बड़क जी है, ओकर बहुत बड़ा हाथ है। आगे जाने रही कितना ठो हमार बांस है, तो हमें एखन तक तो 121 बांस हमें लिस्ट करी रही एखन ले। तो एखन बहुत लंबा मैं कही देना और ज़्यादा नहीं कहूँ। तो जे यहाँ पे उत्कल बड़े विकास परिषद जितना भी ऑर्गेनाइजर्स हैं, मेंबर हैं और जितना भी बड़ा एक समाज युवा मंच का जितना भी सेक्रेटरी, प्रेसिडेंट, जितना भी मेंबर हैं, सबके मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। मौके जितना भी मौके आवल, मैं जो कोशिश कर रहा हूँ, जितना भी टाइम मौके मिल लग रहे उनके बताए लगे। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। हाँ, तो हमरे मन एखन ऑल इंडिया चीक बड़ाइक वेलफेयर सोसाइटी कर सभापति महोदय जी, जे भी हमार बड़ाई समाज कर बारे, सांस्कृतिक कर बारे जे भी वर्णन कर लें, रोरे मन सुन ली। विशेष योजना बनाला है, सब एखन कलवा करब। जे भी बहन है, अन्न ग्रहण करे कर सबसे निवेदन करत हूँ मैं। और ओकर बाद आज कर पहले अध्याय यह ठिन खत्म हो जाए है। सेकेंड अध्याय में हमरे मन फिर से हमरे मन कलवा करल कर बादे फिर से बैठब और एखन जे भी है, हमर सांस्कृतिक कार्यक्रम से लेके बहुत कुछ प्रोग्राम है, ओके उपभोग करब कह के मैं सबसे निवेदन करत हूँ। और यह जाके आज पहला अध्याय यह ठिन खत्म करत ही। रोरे मन से thank you, धन्यवाद। आदरणीय सभापति सेक्रेटरी, ट्रेजरर, कैशियर और जितना ऑर्गेनाइजिंग कमिटी कर हमर जे आज इस सभा के जे ऑर्गेनाइज कर रही, सेमन के मैं तहे दिल से धन्यवाद। और ई मंच में मौके निया समय और सुयोग देख लगिन रोरे मन के बहुत बहुत धन्यवाद। मैं मोर अपन पहचान है, मोर अपन पहचान बहुत छोटे बड़ा है। बहुत मन के पता नहीं रही। मैं यह ओडिशा सुंदरगढ़ कर छोटे से गांव जंगल से निकलल आदमी है को रोन मन कर सहयोग से और माए बाप और समाज कर सहयोग से मैं आज आगे बढ़े पर लो। तो रोरे मन। मोर नाम के कहली लाल मुनि, ई सच बात है कि ई मोर लाल मुनि नाम है के। लेकिन जब मैं पढ़े लिखे लागलो, तनिक बुद्धि लागलक, तनिक समझ आलक, तो मैं मोर टीचर से मैं डिस्कस कर लो कि लाल मुनि तो नाम होएला छोड़ी मनक। तो रोरे अगर कुछ मदद कर सकेल तो कुछ मदद करूँ। तो मोके बहुत सहायता दिलाए, मोके सहायता कर लाए और सुझाव दिलाए, मोके लाल मणि से और लालमणि से मोके आप पहचान जर करल जाएला। मोर पूरा नाम है के लालमणि सुमर फुदन कुखरी। कुखरी मतलब बहुत बन बुझब कि तो नेपाली है के कि का है के, बहुत बन के लागी। लेकिन मैं रोरी मन के इतने बताए खोजन कि रोड समाज रोड परिवार से निकलल छोटे बड़े आदमी है को आज मोके एक तो जिम्मेवारी भी है, एक परिचय तो ये मोर पारिवारिक पहचान होलक। दूसरा पहचान मौके जे एक तो सेवा मिललक, मैं एक serviceman army corps of signals operator radio and keyboard, ये मेरा अपना पहचान एक बना। 2010 में रिटायर हुआ और 2010 के बाद में हम सामाजिक काम में जुटे रहे। अब समाज भी एक जिम्मेवारी सौंप दिया, वो जिम्मेवारी है ऑल इंडिया चीक बड़ाई दिल्ली सोसाइटी कर सेक्रेटरी। हमें उनके बहुत उनके समझ नहीं आवल कि हमें ये काम के कैसन करब, कहाँ से करब, कहाँ शुरुआत करब, कहाँ अंत करब। तो मैं ज़्यादा समय नहीं ले रहा हूँ, मैं कुछ तैयारी कर रहा हूँ। मोर समाज लगिन मोर बट से और बहुत हमर इंटेलेक्चुअल जितना भी यहाँ हमर समाज कर जुड़ल आदमी मन से हमें जुड़ के हमें कुछ हमर कागज तैयार कर रही, हमर दुख, हमर तकलीफ और हमर सामाजिक समस्या, हमर आर्थिक समस्या और सामाजिक पहचान, ये सब जितना हमें पिछड़ल जाती, हमें हर चीज़ में हमें पिछड़ जाती, ये बात के हमें रखे खोजिला। मौके आज बहुत बढ़िया लगलक। हमें बिरसा भगवान बिरसा मुंडा के हमें पूजा करके हमें उके हमें स्मरण कर ली और उकर आदर सत्कार कर ली, तब हमार काम के शुरुआत कर ली। बहुत अच्छी बात है। बिरसा भगवान का मानिला हमें आदिवासी मन के पहचान है कहीं और बहुत उम्दा काम कर रहे, अपन समाज अपन परिवार के आगे संचालन करे के लगिन, अपन जीवन के खपाई दिलें, अपन परिवार के बढ़ाए के लगिन। तो मैं ज़्यादा समय नहीं लगबू, मैं कुछ कागज़ तैयार कर रहा हूँ। ये मोर एकले द्वारा नहीं हुई है तैयार, ये हमर एक टीम कही सकिल रोरे मन, इके बहुत सोच विचार करके ये चीज़ के बनाही। तो मैं वो एप्लीकेशन के रूप में हमें जो लिखी उके मैं हिंदी में उके ट्रांसलेट करके रोरे मन के सुनाए कर कोशिश करूँ। एप्लीकेशन हमारा है इंग्लिश में, लेकिन मैं कोशिश करत हूँ कि मैं उके जल्दी से जल्दी और बहुत छोटे समय कम समय में रोरे मन के मैं कहे पारम। और मोर कहना यह है, एक मंच हमें तैयार करीला, दूसरा जैला दूसरा मंच में, तीसरा जैला तीसरा मंच में, और सब मन कहिला कि हमें एक माए बाप के ढकी बड़ छोट मझिला सेझिला लेकिन हमें सब एक माय करे कि इतना के तो याद करे के चाहिए। हमरे के आगे बढ़े का है, एक होए का है और हमरे के अपन समाज के पहचान के बनाए का है। तो मैं ज़्यादा समय नहीं लगबू। मैं जे तैयार कर हूँ और इस दिन तैयार है, जो चीज़ है, इकर में कोई भूल चूक भी हो सकेला। ऐसा नखे कि मैं जो कहत हो वही बात हो भी। रोरे भी कर में आगे आओ, रोरे कर सहमति दो, रोरे कर अपन विचार दो, आगे बढ़ब। एक दिन समाज के हमें विनर नहीं बनब, हमर समाज विनर बनी। हमें हमें के वह समाज लगिन काम करे का है। और इस जो तैयार करल जो मसौदा है, ये जो हमें जो एप्लीकेशन लिखी, दरखास्त लिखे के हमें कोशिश करत थी, ये बहुत छोटका जगह से शुरू हुई है। गांव ओला पोका, सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट। रोरी मन हिया पढ़ल लिखल अच्छा अच्छा पिंद ओढ़ के आही, गांव बटे भी जाप तनिक। तो तनिक ध्यान से सुनब। ओडिशा में अनुसूचित जाति अन्य पिछड़ा वर्ग के रूप में मान्यता प्राप्त चीक बड़ाई समुदाय पश्चिमी ओडिशा क्षेत्र का मूल निवासी है, जो मुख्य रूप से सुंदरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर जिलों तक फैला हुआ है। छोटा नागपुर पठार के निकटवर्ती भाग जो परंपरागत रूप से चीक बड़ाई की मुख्य भूमि रही है। समुदाय को वर्तमान झारखंड में छोटा नागपुर पठार पर स्थित अनुसूचित जनजाति के रूप में अनुसूचित किया गया है। इसलिए चीक बड़ाई समुदाय तत्कालीन दक्षिण बिहार, वर्तमान झारखंड के प्रवासी नहीं है। हम प्रवासी नहीं हैं। इस समुदाय को बिहार और पश्चिम बंगाल राज्य में अनुसूचित जनजाति के रूप में भी मान्यता प्राप्त है। ओडिशा में चीक बड़ाई समुदाय अनुसूचित जनजाति के समान विशेषताएं के बावजूद, जैसे कि अलगाव, परंपरा, रीति रिवाज और विश्वास के प्रणाली में एक जैसा है। छोटा नागपुर पठार वर्तमान झारखंड के सभी चीक बड़ाई समुदाय का हिस्सा या कह सकते हैं अंश है। अनुसूचित जनजाति के रूप में वर्गीकृत किया गया है या मोटे कपड़ों का पारंपरिक आदिवासी बुनकर समुदाय है जो दोनों राज्यों में पाया जाता है। इसके अलावा इनका मुख्य व्यवसाय कृषि है। समुदाय इस क्षेत्र के अन्य बुनकर समुदाय से अलग है जो पारंपरिक, वैवाहिक या बहुत सांस्कृतिक रूप से अन्य बुनकर से भिन्न है, अलग है। यह दोनों समुदाय झारखंड, बंगाल, असम सभी के साथ अपना वैवाहिक आदान प्रदान साझा करता है। हालांकि ओडिशा में चीक बड़ाई समुदाय अपने सभी विशेषताओं के बावजूद बराइक नामक एक ही आदिवासी समुदाय होने के बावजूद एसटी का मान्यता नहीं है। इसलिए हम ओडिशा के चीक बराइक समुदाय के सदस्य संवैधानिक सुरक्षा पाने में असफल रहे हैं। इसलिए हम आपका ध्यान आकर्षण करना चाहते हैं। हम अपने सदियों पुरानी ऐतिहासिक परंपरा में हमारा जो पहचान है वो पहचान बनाए रखने के लिए हमें सहयोग करें। अनुसूचित जनजातियों का रूप में आदिवासी समुदाय को मिलने वाले लाभों की अनुपलब्धता के कारण हम दोहरी चुनौती का सामना कर रहे हैं। उपरोक्त पृष्ठभूमि समुदाय सरकार से विनम्रतापूर्वक अनुरोध करना चाहता है कि वह इस मामले को देखे और कम से कम दशकों के बाद हमें अनुसूचित जनजाति का दर्जा प्रदान करे और अन्य आदिवासी समुदाय के रूप में लाभ प्राप्त करने के बाद यह समुदाय अन्य पिछड़े आदिवासी सभी के साथ कंधे से कंधे मिला करके अपना जीवन यापन कर सके, आगे बढ़ सके। ताकि हम अपनी पैतृक आजीविका को सुरक्षित कर सकें। भूमि अधिकार प्राप्त कर सकें, वंश की मुख्य देश की मुख्य धारा में जुड़ सकें और समग्र कल्याण की दिशा में विकसित हो सके। इसलिए हम आपसे इस संबंध में विनम्रतापूर्वक अनुरोध करते हैं, कृपया हमारे अनुरोध का पालन करें और हमें ओडिशा सरकार को या हमारे पत्र को अग्रेषित करें ताकि हम अनुसूचित जनजाति का दर्जा प्रदान प्राप्त कर सकें। आदरणीय बंधुगण, यह एप्लीकेशन अभी हमारे पास उपलब्ध है, इंग्लिश में लिखा हुआ है। कोई उसमें हम ये नहीं कह सकते कि इसमें हम कुछ जोड़ सकते हैं, कुछ घटा सकते हैं, कुछ बढ़ा सकते हैं। हम एक हो जाएं पहले और एक होकर के अपना जो मांग है उस मांग को सरकार के आगे रखें। आज हम ओडिशा में जो हमें सरकार दे रहा है, हम सोचते हैं सरकार तो ये हमको ऐसे दे दिया है, हम दूसरे मांग कैसे कर सकते हैं। सरकार हमें जो दिया है या हम जो मांग कर रहे हैं वो हमारा अपना अधिकार है, हमारा मौलिक अधिकार है। हम एक डेमोक्रेटिक कंट्री में रहते हैं और अपना मांग, अपना न्याय, अपना राइट के लिए फाइट करना हमें खुद को सीखना होगा। हमें सबको एक होना होगा और जो हमारे इस समाज में आज उपस्थित नहीं है या दूसरे मंच साझा करते हैं, उनसे भी आग्रह करना चाहूँगा मैं कि वे भी आए, वो भी अपना बात रखें और सब मिल करके एक हो करके हमारा एक पहचान बने। यहाँ ओडिशा में एक पहचान, झारखंड में एक पहचान, बंगाल में एक पहचान, ऐसा नहीं, हमारा पहचान एक होना चाहिए। चाहे हम यहाँ खड़े हैं, चाहे हम दिल्ली में खड़े हैं, चाहे हम बंगाल में खड़े हैं, चाहे हम विदेश में भी चल जाएं, हमारा पहचान एक होना चाहिए। हमें अपने मांग और अपना हिम्मत कम नहीं करना है। हमारे बीच बहुत इंटेलेक्चुअल भरे पड़े हैं, जैसे कि हमने देखा इस मंच में अभी अभी देखा कि आपने कला, संस्कृति, एजुकेशन, डिफेंस और भी बहुत सारे मंच में हम आगे बढ़ चुके हैं। बहुत सारे लोगों को आज पता भी होगा और बहुतों को पता नहीं होगा। हमारे जो ऑल इंडिया चीक बड़क वेलफेयर सोसाइटी के जो अध्यक्ष है, वो भी हमारे एक साइंटिस्ट हैं, बहुत बड़े साइंटिस्ट हैं, एक वैज्ञानिक है। और भी हमारे बीच में वैज्ञानिक हैं जी। अब मैं कंक्लूड ही करूंगा, क्योंकि मुझे भाषण और ये जो आपके सामने जो मैं प्रस्तुत हुआ हूँ, मेरा हिम्मत नहीं था कि मैं आपको कुछ बोल सकूं, कुछ बता सकूं, लेकिन मैं भी आपका इस समाज का एक सदस्य होने के नाते मैं इतना ही कहना चाहूँगा कि हम एक हो जाएं, हम एक होकर आगे बढ़ें। हमारे बीच में अगर मेन स्ट्रीम में जुड़ जाएंगे तो हमारे उड़ीसा में भी MP, MLA, sarpanch सब निकलेंगे। नौकरी हमारा अधिकार है, जल जंगल जमीन भी हमारा अपना अधिकार है। हमें एक नौकरी पेशा आदमी को भी जमीन का उतना ही जरूरत है जितना एक खेती और किसानी जो करता है। सबको अपना जमीन से जुड़े रहना है। मैं एक फौजी हूँ, मुझे भाषण का आदत नहीं है। मुझे सच बोलिएगा तो मुझे आपसे बोलते भी बहुत घबराहट महसूस हो रहा है। तो मैं इतना ही कहूँगा, हमारे बीच में जो लोग हैं, जो हमारे बीच में जो मनमुटाव है या जो भी चीज़ है, उसको हमको ख़त्म करना होगा, हमें एक होना होगा। हमारे बीच बहुत सारे संसाधन भी हैं हमारे पास में, और हमारे बीच में शासन प्रशासन के भी लोग हैं। अब तो बहुतों को पता नहीं होगा, हमारे समाज में से IAS अधिकारी तक बन चुके हैं। हमें इस बात का बहुत फख्र महसूस होता है कि हमारे समाज से भी लोग आगे बढ़ रहे हैं और आगे बढ़ेंगे। और अगर किसी को मेरे जो इस वक्तव्य से किसी को अगर ठेस पहुंची हो या इसमें असहमत हो तो वो उनसे मैं माफ़ी चाहूँगा, उनसे मैं क्षमा चाहूँगा। फिर से मैं सबको यहाँ उपस्थित होने के लिए और मेरा बात सुनने के लिए, खास करके क्योंकि मैं भाषण देना जानता ही नहीं और मेरा बात सुन रहे हैं, उनको मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। नमस्कार, जोहार और जय हिंद। बहुत बहुत धन्यवाद। आइज कर जितना गोतिया मन आ हैं।